प्रणाम सब गोटे के। हम संगीता मिश्रा पंतेश चैनल से बाजि रहल छी। आइ एकटा नचारी सुनाबऽ के कोशिश कर रहल छी। आशा है सबके नीक लागत तो लाइक शेयर कमेंट अवश्य करब। आ चैनल के सब्सक्राइब यदि हमर कोशिश नीक लागत हुए तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कर दिए। आओ सुनी। गौरी के सुंदर रूप, गौरी के सुंदर रूप, देख शिव मोहे लिखन सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई, गौरी के सुंदर रूप, गौरी के सुंदर रूप, देख शिव मोहे लिखिन सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई, हमरो के देश गौरा, हमरो के देश गौरा, सिंदूरो ने भेटै सुन गे सखिया। भस्म होयत विवाह सुन गे सखिया। भस्म होयत विवाह सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई, हमरो के देश गौरा, हमरो के देश गौरा, धोतियो ने भेटै सुन गे सखिया। बाघंबर में होयत विवाह सुन गे सखिया। बाघंबर में होयत विवाह सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई, गौरी के सुंदर रूप, गौरी के सुंदर रूप, देख शिव मोहे लिखन सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई, हमरो के देश गौरा, हमरो के देश गौरा, पालकी ने भेटै सुन गे सखिया। नंदी पर होयब सवार सुन गे सखिया। नंदी पर होयब सवार सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई सुन गे सखिया। गौरी के सुंदर रूप, गौरी के सुंदर रूप, देख शिव मोहे लिखिन सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई सुन गे सखिया। बस हाके देलखिन लगाई। धन्यवाद सब गोटे के।